जब ले मुरहा गांव में आए हंव ना मैं हा, तब ले इहाँ दारू ला बेचत हे। इहाँ के जीव भड़ुआ मन दारू बेचत हे। आए दिन दारू पियात हे हमर घर के लइका मन ला, ओकर घर के लइका मन ला, जेकर घर के लइका पात, तेकरे घर के लइका दारू पियात हेवय। अपन घर के लइका मन ला उहाँ पढ़ात हे, काय कथे जी, इंग्लैंड में पढ़ात हेवय, अउ हमर घर के लइका मन के इसलैंड करात हेवय। सफा हमन के ना खाए भात चौर कर दिन एमन गा। ए दे हमर एक झन टूरा साला ला भैंसर साला सूते हेवय ओदे कुकुर कस, उहाँ हमन ला धर धर रोवा डारत हे। ओदे एक झन हेवय ओदे सेठ के ओकर डेढ़ी हाथ बने हे, छोचरी हाथ बने हे, कुकुर साला। हाँ, वो डोकरी बाई, सेठ ह गलत काम करथे कहिके जानत हवस, त तोर बेटा ल ओकर कर का भेजथस तैं ह? मैं काबर भेजथंव टूरा ल हमर? रा, तोर बतात हंव। ओए, ए, वाह। ए दे, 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 लाली भाजी मा भगवान राजी। ए पैसा ओह तो वही सेठ घर ले आथे गा। ओदे सेठ ह बइठ के गनत हे उहाँ नोट, अउ हमर टूरा ह ओदे दारू बेचत हे पहिर के चिरहा कोट, अउ जे ह हाथ म नांगर धरे ना, ओह जग म खेती करे। ए दे हमर घर कुत्ता हेवय, साला एकर वजह से हमन पर के गुलामी करत हवन। ये कमातिस कोरतिस, त हमन पर के गुलामी करतेन अभी। अरे साला कुकुर, उठ जा ना रे, झन किरहा कुकुर कस सूते रहिबे, धर रे तोर मुंह कान ला धो डार, अउ उठ दोती, रोटी पिठा ल खाबे, उठ जावा ना रे। अउ असने धरती में लइका देखे हवा? नहीं देखे। रात भर पियाथे, दिन भर सुतत हेवय। उहाँ ओतके दिन ला हमन रोटी बनात हन, बिहने उठ उठ के, उठ उठ के, हमन खुशी रोटी और नहीं खाते। ओदे देखा, ओदे जावा। ए दे, घरो के साफ सफाई ला करे लागी, चुनाई सुनाई नहीं होए, पैसा ओ कौड़ी दे दे, फुसका 200-400 ला देथे हेवय, तहन भाई गे हु ह। हट। दे हमर दई है ना। दाई! का रे? का होगे? का होगे तोला अब? एमा पैसा रहिसे, वो कहाँ हे? पैसा ला हमन खा दे, जा, काय करबे त कर दा। ए दे तोर पैसा ला धरे हन गा, घर से चलाए नहीं लगे तहाँ ले। ए मोर राजा बेटा, तैं का बत के तार दारू पीथस रे? हई, मोला बता तो, बता रे, का बर दारू पीथस? दाई, वो दारू नो हे। त काय? वो हमन के टेंशन दूर करे के टॉनिक हे, टॉनिक। टॉनिक हे? साला कुत्ता, हमन ला तो बहुत टेंशन हे, त हमन कइसे करत होबो? हमन बर ला ना टॉनिक उसने। जाओ दे, 505 रखा हे, मेर पी दे, पूरा टेंशन हे खतम। हमन 505 पी, तुमन 1995 पिया। अरे साला टुरा, अउ तैं बिल्कुल गलत काम मत करबे। ओ दिन वो पुलिस आए रहिसे वय, अउ कहत रहिसे वय, तोला धर डारही ना, त तोर हाड़ा ल हमन चंदरपुर लेगे म नइ पावन कहिके धमका चमका गे हवय फुसका ओदे। ए दाई। काय? तोला कुछ मालूम हे? मालूम हे? नहीं हे। नहीं कुछ मालूम हे तोला? अरे पुलिस वाला मन मोला छोड़, मोर छैया छुआव तक नहीं पाए। हाँ, ऐसे आदमी के संग में उठना बैठना हे कि पुलिस वाला मन जेब में धर के घूमथे, जेब में ऐसे चिप के। बस दाई, तैं दुएच महीना रुक माई, देखबे तोर हाथ में डिफेंडर के चाबी अउ गला में रानी हार नहीं रही ना, तो मालूम क्या है नहीं शहर में, देखबे तैं। शहर में नहीं, गांव में। बेटा, रानी हार ला शहर पहिन के जाबो त चोरी चकारी हो जाही। लेकिन बेटा सुन ना रे, तैं सही तरीका से घलो पैसा कमा सकत हस रे। ये दारू उरू बेचबे, सरकार मन पीछू पड़ जाही टुरा। क्या है वो भाई? उधर सेठ अपने को बार बार कॉल कर रहा है, चल जल्दी चल काम में। देख ना रे कल्लू कालेश्वर, मोर मम्मी ज्यादा टाय टाय मारत हे, फिर समझा तो एला, दारू वारू बेचथे कथे, हमन ला फंस जाही कथे। क्या माता राम, हम लोग दारू वारू नहीं बेचते, हम लोग ब्रांड बेचते, ब्रांड। कभी विजय माल्या का नाम सुना है? विजय माल्या का? मेरा शरीर देख के मेरे को हल्का में मत लेना, हम लोग हल्का सामान बेचते ही नहीं है। विजय माल्या तो बियर ला बेचथे का, उहू म शीशी म भर भर के, हम तो गेलन म बेचथन का। विजय माल्या के बियर ह पूरा छत्तीसगढ़ म फेमस हे। नान नान लइका लइका ठेपा ठेपा मन पीथे, अउ ओकर घर ला जा देखबे पूरा टायर पुट्टी ठेकवा दे। अउ तो अउ दाई, वो पूरा 25वां मंजिल में ना किंगफिशर के लोगो पूरा पहिना डाले हे, हव ना। दाई एक बात बताऊं, हमन खुद गे रहेन ओकर घर, नहीं बे कल्लू कालेश्वर। हाँ। अरे किंगफिशर के बियर ला चीखेच बर तो गे रहेन, हमरे तो सिखाए लइका हे का मम्मी वा, ए तो चार पारा के हरे, ओकर असली नाम विजय मनहर हरे, हमरे परिया हरे तो। बोल पद्दा बेंदरा कस मुँह कइसे बे? तो आंटी, जब वो विजय माल्या बेच सकता है तो एक कल्लू कलिया क्यों नहीं? हाँ, एकदम सही बोले कल्लू कालेश्वर। ते चल है नी, ते थोड़ा 19 के रिचार्ज मार, हल्का वाला स्टिंग अउ इंडी मिंड लेके मैं आत हूँ ना। वो दे फिर साला हो सिगरेट बीड़ी काय का पीबो?